साईं मुंहिंजा शाइर आसिफ़ ज़ेब मला जो ख़ूबसूरत गज़ल। तूं गुल चले रखिजां के सूंहं जी टारी में, मां ॻोठ मिठी ईंदुसि न मुद मल्हारी में। मुंहिंजी त फिराकनि में दिलि यार कपी आ, जीअं हथ वञे कपिजी मज़दूर जो आरी में। तूं गुल चले रखिजां के सूंहं जी टारी में, मां ॻोठ मिठी ईंदुसि न मुद मल्हारी में। मोकल न मिली आहे अॼु राति मतां सोची, मां कोन अची सघंदुसि अॼु शाम जी लारी में। तूं गुल चले रखिजां के सूंहं जी टारी में, मां ॻोठ मिठी ईंदुसि न मुद मल्हारी में। पायल के मथे सेरे सिरकाए पड़ो पंहिंजो, तो पेर छॾिया पूरे के भिट ते वारी में। तूं गुल चले रखिजां के सूंहं जी टारी में, मां ॻोठ मिठी ईंदुसि न मुद मल्हारी में।